राम राम बेटा, राम राम है। अबे सावण को महीनो है, अधिक मास लाग रियो है, थाने 16 सोमवार की मैं कथा सुणाऊं, थे ध्यान हूँ सुणियो। तो ई महीने के मां कथा सुणो तो बेलपत्र ले जाओ, धतूरो ले जाओ, भांग ले जाओ, अर मिंदर में जाओ, नहा धो के शिव जी की सेवा करो, शिव महाराज पार्वती की पूजा करके आओ, अच्छी तरिया बिंगे पाणी घालो, अर पाठ पूजा करके आओ। तो ओ क्यांगे कारण करनो पड़े, सोमवार को व्रत में के फल मिले, वो ही थाने मैं बताऊं। तो इंगे मां इत्ती थे पाठ पूजा करोगा देवी देवता की, शिव महाराज पार्वती की, तो शिव महाराज की तो सावण में लहर अच्छी चाले। तो अच्छी सेवा करस्यो, अच्छी पूजा करस्यो, थाने अच्छो ही फल मिलसी। के मिलेगो? के एक तो निपुत्र है जिके के भाग में लिखेड़ा ही कोनी पुत्र, तो बांगे भाग में ही पुत्र मिलेगो, बाने ही पुत्र देसी। शिव महाराज में इतनी शक्ति है। अब वो 13वां महीनो है, अधिक मास लाग रियो है, इंगे मां जे 16 सोमवार करस्यो थे, सोमवार हूँ लागे भले काती ताई हो जाए, तो 16 सोमवार करना जरूरी है। तिमें आपकी मन इच्छा बहुत ही पूरी करे भगवान। जे कोई नौकरी में अटकेड़ा, मेरी होवे कोनी नौकरी, तो आपकी शिव महाराज पार्वती की पूजा करो, दिन के ही पाठ पूजा करो, और जाओ मंदिर में जाओ, शिवलिंग पर चढ़ा के आओ, तो बी सुबह ही आपकी अटकेड़ी नौकरी मिलेगी। जे किंगो हट्टी बट्टी को काम ना चाले तो वो भी चालेगो। अभी चौमासा का मां जको सोमवार आवे नी, वो बहुत ही बढ़िया बेटा, इमें शिव जी की लहर अच्छी चाले, तो इंगे माई शिव जी प्रगटे है सावण के महीने के माई। तो अब मैं थाने कथा सुणाऊं के भी थे ध्यान हूँ सुणियो और ए व्रत करियो थे। तो एक सेठ हो, तो सेठ सेठाणी दोनों जण आपकी सोमवार का व्रत करे, अर बागा में जावे, फल तोड़ के ल्यावे, फूल ल्यावे, भांग ल्यावे, धतूरा ल्यावे, बेलपत्र ल्यावे, शिव महाराज के चढ़ावे, बैठ के बांगी कथा सुणे, बांगी पाठ पूजा अच्छी करके आवे, व्रत राखे, अर अच्छा कीर्तन करके आवे वे। तो यां करता करता सावण को महीनो आ गयो। सावण को महीनो आ गयो जद आपके वे तो आपका करे ही करे, सदाई सावण हो लागड़ा करे ही करे बेचारा। तो बिंगे पुत्र कोनी। तो वे तो अंतर्यामी होना ही आ, अर वे तो आपके बैठा पाठ पूजा परे, तो आ गया भगवान। तो बा पार्वती कहे, ए महाराज, ए बापड़ा कित्ती पूजा करे, कित्ती सेवा करे थारी खातर के, एन अंतर्यामी होया बैठे, तो थे ए मांगे जिकी इच्छा पूरी करो ने द्यो के। रमणी पर आ गया। कहे पार्वती, ने के द्यूं, इंगे भागा में लिखेड़ो कोनी, इंगे पुत्र लिखेड़ो ही कोनी, कठूं द्यूं, पुत्र की खातर करे के। के ना महाराज द्यो, इन तो देणो ही पड़सी। तो दोनों ही आपणी पूजा पर मुंदा हो रहे है। बेचारा बहुत अच्छो पाठ पूजा करे। रातन दिन के थाने भूले ही कोनी, थारे ही शीश निवाया, थारे ही नाक रगड़े, इन्हें देणो पड़सी, द्यो बापड़े ने। जन आग्यो वो तो बामण बण गए, आग्यो जद आगे कह भाई तू के मांगे है? थे आंख मीचे बैठा हो ध्याना पर है शिव जी के, थे के मांगो भाई? के महाराज के मांगा पंडित जी, म्हारे पुत्र कोनी, म्हे निपुत्रा, म्हारो कोई मुंह कोनी देखे, म्हारे कनू कोई चीज ले कोनी, म्हाने कोई दे कोनी, अर म्हाने बहुत ही नफरत माने जनता, ना म्हे मरेड़ा ना म्हे जीवता, तो म्हाने थे एक पुत्र दे दियो, तो म्हे ही जगत में रलता हो जावां। के ले तने पुत्र तो देस्यूं, पण इनकी उम्र छोटी है, एकर तो तू पुत्र को मुंह देख लेसी। के ना महाराज, द्यो तो मने की ठीक ही देयो। के ना भाई, 12 साल की उम्र है, अर अल्लाह तने पुत्र दियो के। अब तू तेरे घरे उड़ जा, पण तू ए इयां ही करतो रही, तू तेरो पण ना तोड़ी। के कोन तोड़ूं महाराज। तो वे घरे आ गया, वन में बैठा दोनों जणा। घरे आ गया तब तब यही पाठ पूजा करे शिव महाराज पार्वती। तो आपके रमणी पर चौमासा के मां तो फिरे ही फिरे, सावण के मां तो लहर हुआ शिव जी की, तो वो तो आपके खुश हो गए फिरे। तो वहां करता करता नौवें महीने बिंगे तो पुत्र हो गयो। पुत्र हो गयो तो बी लुगाई के तो बहुत खुशी हुई। अर बिने सेठ ने ठा के भी वो 12 ही साल जीवतो रहेगो। तो अब बिंगो के करां? तो बण इयां कह्यो के देख पुत्र तेरे हो ज्यागो, पण तू इयां करी, 11 साल को होज्ये नी, जद इने काशी जी पढ़ण घाल देई। बठूं जे बच के आ गयो जद तो है पुत्र तेरो, अर ना बच्यो तो 12 साल की उम्र है भैया, 12 साल में वो पूरो हो जाएगो। के चंगा भाई। तो 11 साल हो गया, पढ़ण लगा दियो। फिर सेठ जाण्यो अब 11 साल तो हो चुक्या, 12वां साल लागेगो, बेटो तो 1 साल को ही और है। ना बा कहे, देखो, आपणे निपुत्रां के पुत्र हो गयो, थारे मन में खुशी कोनी, थारे उदासी रहे। के ना, मेरे खुशी है। के ना, थे खुश कोनी पुत्र ने देख के? के ना, मैं घणो ही खुश हूँ के। तो बा बिने बतावे कोनी। तो साले ने बुला लियो, साले ने बुला के अर बोला सारा हीरा मोती धन बोलो घाल दियो सागे। के ल्यो ले जाओ मामो भाणजो, जिने काशी जी पढ़ा ल्याओ के थे। तो थे इयां करियो, जग करता जाइयो, यग रोप दियो, गाम गाम के मां यग करता जाइयो, पुनदान करता जाइयो, और के पुनदान करता ही थे आइयो। के चंगा। तो बे तो आपे गाम आ बठे यग रोप दे, गाम आ बठे यग रोप दे, भी काम भी पीसा की तो कमी कोनी। मामो कहे, बेटा, आपणे कने पीसा घणा ही है, अर आपां यग चालू कर दियां, जको आपां यग करता ही जावांगा, तेरे बाप को कहेड़ो है। तो बां तो आपको जग रचा दियो, अर खाणो बणा लियो, जनता जीमण लागी। बी नगरी में एक राजा के लड़की को ब्याह, वो ब्याहण आवे जको बीन काणो। तो बे तो आपको जग रच राख्यो जो रोटी जिमावे, जनता आवे, अर आपको छोरो बैठ्यो, अर मामो आपको भाव बरतावे। जद बो बीन को बाप आयो, के भाई ओ छोरो बहुत सोहणो है, अर थे ओ छोरो बीन बणा के दे द्यो म्हाने, तो कहे म्हे तोरण सेला फेरा तो इंगा करा द्यां, छोरी म्हे म्हारी ले जीस्यां के। इतो काम कर ल्यो के थे। के ना भाई, म्हे तो काशी जी पढ़ण जावां, अर मेरो भाणजो छोटो है, थारो बीन आयो है, बीने ही फेरा दे ले जाओ, अर बिंगो ही ब्याह है के। के ना, इयां ना करो, ओ छोरो मने दियो। तो बी आला सेवरा टोपी उतार गे, अर बा जग तो आपको पूरो कर दियो, भाई मेरो जग पूरो होए बिना तो मैं करूँ कोनी, पूरो करके बाद में करस्यूं। तो राजा रजवाड़ा की जान हुवे तो बे कह बठी बाने रुकणो पड़े। तो इयां करके बा आपको पूरो कर्यो, इत्ते राजा रुक गयो। फेर बी छोरे का तोरण सेला करा दींद्या, फेरा करा दींद्या। फेरा करा गे अर बाने कह्यो भी अब आंगो खाणो चालू कर दियो, आने रोटी जिमाओ के। तो बे महल में उठ गया दोनों जणा, बे रोटी जीमी, अच्छी तरिया जीम जो उठ गए। अर फेर बो बोल्यो के देख, तने एक बात कह के जाऊं, के तन्ने घालेगा नी बो बीन काणो है, अर राजा को है लड़को, अर मैं हूँ सेठ को लड़को, अर मैं जाऊँ काशी जी पढ़ण ने। अर बीन के बाप है नी जकी आ 400 बिच खेली है, के भी मेरो छोरो काणो है, एकटा फेरा देसी कोनी। थे इंगे सागे फेरा ले ल्यो, अर विद्या म्हे छोरी ने कर ले जीस्यां के। अर जद कह मने नी फेरा दिए, जद बण आपकी चूंदड़ी पर बी पर लिख दींद्यो के फेरा तो है मेरे सागे, अर विद्या करेगा तने राजा के लड़के सागे, अर मैं जाऊं काशी जी पढ़ण ने, मैं तो 12 सालां हूं घरे आऊंगा, इता आऊं कोनी कहे। तो बण आपकी निशानी भी चूंदड़ी पर लिख दी, बण आपकी कोई निशानी रुमाल है, कोई और बिंटी दे दी, के ठीक है भाई, कोई निशानी, मेरी निशानी देगो तो वो मने लेके जागो, मेरी निशानी ना देगो तो वो मने लेके भी कोन जाए। तेरे कने मेरी निशानी होसी, तू ही लेके जागो मने। छोटी सी उम्र को छोरो, अर आपके बत उठ गया मामो भाणजो काशी जी पढ़ने, लारियों कहे भाई विद्या करो भाई, छोरी ने विद्या करो, विद्या करो। जद आपके बा छोरी कहे मैं तिंगे सागे जाऊं कोनी। के बेटा फेरा हो गया, अब जाणो तो पड़सी। के क्यों हो गया फेरा? मेरे कन निशानी है, मेरे सागे फेरा लिया नी जको छोरो काशी जी पढ़ण गयो। अर बा यग कर्यो है नी, मामो भाणजो दो आयड़ा हवे, बो हो मेरे सागे तो फेरा लियो जको। अर मैं तो कहे इंग सागे जाऊं कोनी। कहे के निशानी है? के आ री निशानी बिंगी, अर ओ रियो नाम लिखेड़ो आपको, अर बाणिया को बेटो है, अर आपको नाम लिख दियो, अर ओ रियो मेरे चूंदड़ी के पल्ले पर लिखेड़ो, और मेरी निशानी बिंगे कन्ने है। के तेरे कन्ने है मेरी निशानी तो बता, रात मेरे साथ के खाणो खायो ते। अब वो कदी की बतावे, कदी की बतावे, खावे तो बतावे, की बतावे। झूठा ही साजे भी कुकर ही ले जावां। तो के निशानी दे, मैं रात तने निशानी दी, बा निशानी दे, निशानी दे के कन्ने हुवे तो दे। के मेरे कने आ री निशानी, तेरी है तो पिछाण कर। जद बे तो आपकी ढोल नगारा मूंधा घाल गए अर कुआरा पूठा उठ गया। अर बा छोरी आपके बाप के घरे ही रहगी। बोली, मन्ने जको बर ब्याह के गया, बो काशी जी पढ़न गयो, मैं इसा कोन जाऊं काणिया सागे के। तो छोरी नटगी, तो बो तो आपके जागे अर बठे यग रोप दियो, बण तो आपकी दान पुण्य करे, रोटी जिमावे, यग चालू। अर साल पूरा हो गया, साल हो गयो बीने गए ने, उम्र तो बिंगी पूरी होणी। के मामा, आज मेरे तो सिर दुखे है, जी दोरो है। के बेटा, मां जाके सो जा तू, कोई बात नहीं, तेरे जी दोरो है, गर्मी है, जी घबरावे तो मां जाके सो जा के। बो मां जाके सो गयो। मामो देखण गयो ना, भाणजे ने ताप चढ़ री के ले भाई, ये कहेड़ो है कि जग सारो बरता के बाद में ही थे और काम करियो, ओ बासी ना राखियो, ओ तो मैं बरताऊं ए करके। बो सारो जग बरता के जाके देखे तो भाणजो तो कोनी, खत्म हो गयो। तो बो टिल्डियां मारे बैठो बैठो झोलियां में ले, अब मैं भाणजे ने कठूं ले जाके देस्यूं, बहन ने मुंह कुकर दिखास्यूं, बनेई ने कुकर दिखास्यूं। छो महाराज पार्वती तो रमणी करने गया आपके बन के मां, तो ई चौमासा के मां शिव जी की लहरां चाले, बण तो आपकी लहर पर फिरनो ही फिरनो। तो बो कहे, महाराज कोई रोवे, रोए की खबर आवे, रोवे कुण है? रोवे ही आदमी है के। के पार्वती के पूछे, बो ही छोरो है, बिंगी आज उम्र पूरी होगी 12 साल की, जीवत देड़ो मेरो, अर 12 साल हो गया पूरा, बिंगे छोरो लिखेड़ो कोनी हो। के ना महाराज, बिने तो बचाणो ही पड़सी के। देख बापड़ो कुकर बिलखे। मामो के, बो कठूं ले जाके बहन ने भाणजो देसी के, चाल के। के पार्वती, मैं द्यूं कठूं, बिंगे लिखेड़ो ही कोनी। के ना लिखेड़ो तो लिखी दे, पण देणो पड़सी, तन्ने लिखणो पड़सी, तेरे हाथ में ही है का बात। दोनों जणा गया, के भाई तू रोवे क्यां खातर, एडो जवान है री छोरे ने लिए बैठ्यो है तू, तेरे के हो गयो? के भाई के हो गयो, मेरे बनेई धन दौलत मने घणो ही देगे घालियो, यज्ञ करन को कह्यो मैं घणा ही कर दिया। अर मेरो भाणजो है एक ही है, अर ओ ही बिसरामीज गयो, मैं बहन बनेई ने के देस्यूं ले जाके, के मुंह दिखालस्यूं। तो बस सेठ सेठानी तो करयो के काम, बो गयो नी जद आपके भी अब 12वां साल लाग गयो बिने। तो जदी कोठे चढ़ के बैठ गया। के जे मेरो बेटो घरे आ गयो जीवतो, तो नीचे उतरस्यूं अर बेटा को मुंह देखस्यूं। जे मरेड़े की माटी आ गई, तो मैं नीचे पड़ के दोनों जणा में तो म्हारे पिराण देस्यां के। म्हे जी के के करस्यां, म्हाने एक बेटो दियो, बो ही कोनी, म्हे के करस्यां, संसारी में मुंह कोनी देखे म्हारो कोई। बे आपकी जान तगे बैठ्या सेठ सेठानी कोठे के ऊपर। अर बो आपकी रोवे, जद कहे तेरी चिटली आंगली बाढ़ के छिंटो दे, तेरो भाणजो खड़्यो हो जी। बण तो चिटली आंगली बाढ़ के छिंटो दियो और देंता ही हर हर करतो खड़्यो हो गयो। के मामा, मने तो नींद आ गई, थे यग बरता दियो। के हां भाणजा, बरता दियो यग तो, पण तने नींद के आ गई, तू तो पूरो ही हो गयो, पण अब चाल, अब रां कोनी आपां के, घरे ही जीस्यां के, तैयार हो जा के। तो बठूं आपके बो जग सारो बरता दियो और वे तो मामा भाणजो पुठा ही चाल पड़्या। क्यों महाराज पार्वती तो आपके बन में उठ गया, बठूं अंतर्यामी हो गया, दिस्या कोनी। अर वे चाल पड़्या। तो आगे नगरी आवे बठे ही बण तो जग रोप देणो, बठे ही रोप दे, पीसा तो आपां लगाई जावां के। तो रोपता रोपता सागणी नगरी में उठ गया, बठे ही जागे अर बा जग चालू कर दियो। जग चालू कर दीन्यो, जद बो जग जीमण लागी नी जनता, जद बा छोरी ऊपर चढ़ी। भी बो छोरो और बिंगो मामो बे करता गया, कि बो ही ना होवे, मैं देखूं तो सरी। देखे न बो छोरो ही तो बठे फिरे, अर बो मामो ही बठे फिरे, अर जिमावता फिरे आपके जनता ने। फेर कहे, पिताजी, मेरो बर आज आयो है, अर बिने घरे ल्याओ, अर मने विदा करो, अर अब मैं सासरे जाऊंगी के। आज आयो मने ब्याह के गयो जको। राजा तो गयो, जागे अर बिने पूछ्यो के भाई थे कुण हो? के भाई म्हे तो सेठ साहूकार का बेटा। आपसरी में के लागो? के मामो भाणजो। कठे गया थे? के काशी जी पढ़ा के ले आऊं मैं तो मेरे भाणजे ने। अब म्हारी पढ़ाई पूरी होगी अर म्हे म्हारे घरे जावां के। के तो भाई एकर मेरे महल में चालो थे के। के भाई म्हारो बठे के काम है? छोरो के मामा आपणो काम है। के क्यांगो? के बो काणियो बीने बिंगे बदली मने फेरा दिया नी, बाई छोरी बुलावे मने, चालो के। के हाँ भाई चालस्यां। जद उठ गया मामो भाणजो, उठ गया जना पंचायत में कचेड़ी में राजा रजवाड़ा हुवे, आप आली चलावे। के हाँ भाई ल्या, मेरी छोरी सागे तेरा फेरा होया तो तू मने निशानी दे मेरी छोरी की। अपन तो निशानी दे दी, के आ री तेरी छोरी की निशानी, ओ र्यो तेरी छोरी को नाम और ओ र्यो मेरो नाम। इन टाइम में म्हारा फेरा होया, इन टाइम में म्हे रोटी खाई, ओ म्हे खाणो खायो, अर इयां म्हे फोटो खेंची, अर मेरी निशानी तेरी छोरी के कन्ने के के चीज है? के मेरी रुमाल है, मेरी बिंटी है, बिंगे पर मेरो नाम लिखेड़ो है, चूंदड़ी पर मेरो नाम लिखेड़ो है, अर तेरी बेटी को नाम लिखेड़ो है, ले। ना सारा बण देख लिया राजा, राजा के मन गे भी हाँ ठीक है, छोरो ओई है। अर साची कही बापड़ी, सूरज की किरण बिंगे एक किरण है, के दोन्यां की सुण है, छोरो तले घालस्यां। चालो भाई के दायजो तैयार करो, रथ तैयार करो, जो आपां बेटी ने भीर करस्यां। बा सारो कीं तैयार कर गए, अर बी छोरी ने तो विदा कर दी के माँ मेरो बर ओई है, ओई मने फेरा लेगे छोड़ गयो और काशी जी पड़ गया, मैं इंगे सागे जाऊंगी के, अर मने विदा कर दियो के। जब वा विदा कर दी, विदा कर दी ना चाली जावे, जब कणी जाके कह रे सेठ है, तेरो बेटो आण लाग रह्यो है के, अर तू उदासी क्यां में बैठ्यो है, अर तेरे सागे बहू ही आवे। जना बा तो आपका कस लिया का आपका काम, का अपने आप छाल मार जाओ नीचे, जो आपां मरस्यां। जद बो मामो भाज्यो सामने, जब बण हाथ कर्यो के रुको, रुको, रुको। जद बा भेन कहे के रुक जाओ, मेरो भाई कहे रुको, रुको, रुको। एक रुको के, रुको। जन वो बोल्यो, बधाई हो थाने, मेरो भाणजो ही जीवतो है, अर मैं बहू ही ब्याह ल्यायो के, अर नीचा और बीनणी पधारो, अर आपणो ही है बेटो के आ जाओ। फेर वो खुश हो गए सेठ, अर नीचा आवे जो सेठाणी कहे, सेठ, आज अब तू खुश होयो, इतना दिन तो सारा 12 साल गए उदास ही रह्यो, बात के है? के सेठाणी, 12 साल पूरा हो गया, 12 साल ही दियो मने बेटो। जद मेरे उदासी भी ले भी तू तो निपुत्र रह गयो, नो मरनो ही अच्छो। अर ओ तेरो भाई बंचा के ल्यायो है, कठा कुकर ल्यायो है, जको मेरो बेटो जीवतो हो गयो और सागे मेरे बहू ही आ गई। तो नीचे आ गए अच्छी तरिया आपकी ढोल ढमाका लिया, गीत राग करया, अर बीनणी पधार गए, अर घरे ले गया। घरे ले गया तो आपके जाके अच्छी तरिया भाई ने कहे, भाई, भाई, तू म्हारे कन्ने ही रे, तैं मेरो बेटो जीवतो करे। के भाई, भेन के घरे भाई अच्छो कोनी लागे, आतो जातो ही अच्छो लागे। मैं जीवतो कोनी कर्यो, शिव महाराज पार्वती तो तने दे गया, और शिव महाराज पार्वती पूठो ले गया। अर मैं बठे किल्ला हो बैठ्यो बन में एकलो, जद बाई रमणी करने पूठा आ गया। आ देख चिटली आंगली बाढ़ गए, मने शिव जी कह्यो, मैं छिंटो दियो, तेरो बेटो हर हर करतो बैठ्यो गयो। अब तेरो बेटो है नी, जको कदी कोनी मरे के। अर अब तेरो बेटो जीवती रहसी। तो भाई ओ व्रत अर ग्यारस माता सारा ही करो, अर जीवता होवे जका ही मरेड़ा ही सरजीवण होवे, इंगे मां इतो फल है, आपको पण राख्या ने 12 साल को दियो, अर बिंगे हजारी उम्र ही कर दी भगवान। तो भाई मेरी कहानी थाने अच्छी लागे तो लाइक करो, शेयर करो, अर अच्छी तरिया चौमासे के मां सुनियो बेटा। तो बेटा 16 सोमवार है, सावणो लागे, अर 16 सोमवार पूरा कर दियो। लागो तो सावण के महीनो, आगे चाहे काती ताई हो, पण 16 सोमवार पूरा करना चाहिए थाने। तो जकां के ना लिखेड़ा जकां ने औलाद देवे शिव जी महाराज, अर जकां का मृत्यु हो जाए बांगे ही जीवंत करे। तो 16 सोमवार के मां सावण में इतो फायदो है बेटा, खुश हूं व्रत करे करो। राम ही राम।